एगो लय सुनाई मॉडर्न लय कॉम्बिनेशन कोई बा पर्दे पर्दे में प्रेम मोहब्बत के बात एकदम सलील भाषा में। आजकल प्यार होता देखते बानी लड़का लोग दिन भर मोबाइल चार्ज करता लो मनोज भैया राती खा कौना दून एसपी के लगा के रात भर कोई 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 खइलू ओही में कहता लो कि खइलू तो भर पेट खइले भी तो वो ढेकारतिया तू ना खइबो तो हमरा से घोटाई एकदम भर खइले बिया एही में बेचैनी में रहता लो। प्यार लैला मजनू कर है कि लैला के मारो मजनू पर चिन्हा हो जाओ मजनू के डांड पर कोड़ा समाज को मिलबे रे तो लैला पर चिन्हा हो जाओ। एगो उ लैला मजनू कैसा रहे एगो ए बेरा के लैला मजनू लैला कहियो फाइट खा गइल बड़ी मजनू जानते रहे कि पिटाइल बड़ी मुंह पर की मूड़ी पर। प्यार जिस्म का मिले नहीं है दिल से फील किया जाता है लोग। जरूर नहीं है कि लड़का का लड़की से प्यार हो कहो तो लड़का लड़का से प्रेम करे ले कि घर द्वार सब छोड़ दी। हमरा तो भाई ऐसा ने प्रेमिका बाड़ी एगो 3 घंटा इंतजार करा के मिले खाती आई। हेलो थोड़ा सा बढ़ाइए रहा ठीक ना तो निशा मेरा आवाज खुद बैठा हुआ है। अच्छा थोड़ा कुछ डाल दीजिए। तू ही बैठा रहा तो आवाज ना बैठी बोल दिन भर कोइले बड़ी है बड़ा। हेलो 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 घरा मरा रहा था भाई हेलो ठीक बा। अरे भाई थोड़ा कम कर दो। अरे तो हेलो हेलो हतना देर इंतजार करे बु लंगड़ प्रेमी के खड़ा भाई भाई गोल फलेरिया नियर फूल गेल बा जूता निकल के बिगा गेल बा कहां तो हम जानते नहीं। कहां रहलू हो अरे का भइल हो अरे का हो गइल रे नीरज बाबू रवे समझाई ना कोई चुपा जा। अरे ये के हली का हो गइल अरे कुछ हमारा चुपावला सुने की चुपा नीरज बाबू और का जाने बात मान ले। अरे कुछ काट दलस का रे लोर पूछ रोवा मौत तारा के बहुत मानी ले। हां अब जे रोबू तो हमरो लोर गिरे गिरे हो गइल बा। बस आऊं पलक पर रोकले माने कि लोर बहरी मत आवे बोल मत रो मत रो अरे हो गइल काहे रो तारू रास्ता में कोनो मारा मारी कइला रहलो कोनो ढेला बिगला स कोनो कुकुर कटा दौड़ैला रहलो कोनो ले ले बा बेगवा बेगवा ले ले बा कोनो मोबाइलवा ले ले बा कोनो घेर के कइला से नानु वार्तालाप बातचीत तोर बाबूजी बोल बड़े बोल कोनो चक्की से मरलो सर रास्ता में कुछ नहीं का भाई कोनो घटना नहीं का भाई दिमाग चट खातिर होत रे आपका दिमाग चटबू हमर तब से बीपी बढ़ल बा का भइल का गइल बोल का भइल बा बोल ई जान अब रवा हमर पीछा मत करी। चलो चलो ना करे चलो हम तो पी खा के मन मना ले तारा फेर में ना रह पी खा के सूत्र हम रामा शंकर बाड़े ना ढेर तो मैंगो फ्रूटी ले ले है कहीं से हम तो मार के सूत्र हां ये बाड़े एगो छोटे लाल मा तो खिसिया जाले तो दिक्कत करे लगल है दे बैठ ई जान हां मम्मी पापा हमार जबरदस्ती शादी सेट करा देले पड़े। लड़का से ना भैंसा से रहा भाई एगो हई साधु भवानी जे गई गावत रहे न एहेंगा 6 बरस पहले शरमवा गावत रहे नाच नाच के वो तो जगह धल ले देखत नहीं तिरदंडी बाबा कब जाता रहे जेल में यो जे नहीं है जा होता है न रे कौन मिल में गोर नहीं होखला देखत खुश खैर कोनो बात ना बोलो ई जान हां ई शादी कइल हमर बड़ी मजबूरी हां तारा मजबूरी हां ई का जरूरी हां भेंट कोई चला आज से रहुआ अपन देखी हम अपन देखे देखो जाए दो देखो हम तो ई सोचतानी हां हम रहुआ बिना केंग जिए हां ए जान हमारा बिना कहतिया के जी हां अब का जाने हमारा बिना कहतिया कि केकरा बिना कहतिया हम का जानते कोई गो बड़ा सो अब हमरा द्वार पर बारात लागे वाला बा हां हमरा हाथ में मेहंदी लागी
हमरा देह पर हरदी लागी। तोरा में हरदी लगी तो इनका में घी लगी जो जाए तो कोनो बात ना कोनो बात जो पास कोई खुशियों की दुकान होती उसमें मेरी अलग पहचान होती, दे देता तुझको जमाने भर की खुशी चाहे उसकी कीमत मेरी जान होती। ए जान हम और से उतने प्यार करी ना, लेकिन का करी मम्मी पापा के इज्जत के खातिर हमरे की शादी करे के पड़ी। प्यार करना हमारे बस में नहीं, उस प्यार से दूर चले जाना हमारे बस में होता है। प्यार करना हमारे बस में नहीं, उस प्यार से दूर चले जाना हमारे बस में होता है। क्या करे सबका नसीब ऐसा ही है, जहाँ प्यार हो वहाँ शादी कभी नहीं होता है। जो बाती बाती बनाओ जो ना मैटर है नकल ना हरमा शंकर जी। सुन लो ये यार के बतिया नजदीक मामौतिया शंकर जी जे जगह चीन के गोनई गावे दुआर के गोनई दोसरे होले, गांव से बहरी के अठजाम भइल बा गांव भर के चंदा से दोसरे होले, जगह ना चिन्हलू ब्यास ना हो। सुन लो ये यार के बतिया नजदीक बाबूवतिया बिटू बाबा ई जनी पूछा जान कबले बा ई जनी पूछो जान कबले बा ई दहिया हमर कबले बा साथ ये सनम तहर जबले साथ ये सनम तहर जबले बेटू माँ का मित्र बानी हमारे यादव जी पुरस्कार देने 100 रुपया संग संग 500 रुपया फिर हमारा मनोज भैया का हार्दिक प्रणाम करते हैं। पद प्रतिष्ठा बना है लाग जा बबुआ समय कम बा शंकर जी अंतर पतन ध्यान दी हो तोहरे से खुशियां हमार बाटे हो आगे अब मर्जी तोहार बाटे हो तोहरे से खुशियां हमार बाटे हो आगे अब मर्जी तोहार बाटे हो तोहरे से खुशियां हमार बाटे हो आगे अब मर्जी तोहार बाटे हो तोहरे से खुशियां हमार बाटे हो आगे अब मर्जी तोहार बाटे हो इश्क तोहर अनमोल अरे सब लेबा इश्क तोहर अनमोल सब लेबा ई दहिया हमर तब लेबा साथ ये सनम तोहर जब
सनम तहर जबले तुमको दिल ये दे दिया ये भी न पूछा तो हमने तुमको दिल ये दे दिया ये भी न पूछा तो ये फैसला जो दिल ने किया है ये फैसला जो दिल ने किया हजारों हजार पुरस्कार भेल हमरा मनोज भैया के साला साहब लुटौनी हमरो के पुरस्कार देहनी रानियों के पुरस्कार लुटौनी भोला दानी बनौले रही अब रुपया काहे के देता नहीं रहुआ हाँ रुपया जाने पर खर्चा करेगा तो साथ छोड़ के भागवती अरे ले ला मुहब्बत काम करिए करे के परी न तहार अच्छा काम क्रिया करे परी खाओ के फेर में बड़ल हां 5 गो डोमो खियावे के परी हां पतलो तो डोम कहां खोले जाए मंचवे पर 5 गो डोम भेटा जाए अब कहने कहने भेटे हम बताइब ना का जने है में भेटा जा खाना खाए के फेर में लगल बड़ल हां रवा सब खाई खाई कौन बात ना हम फेरा में बानी कि चलावे के ना पड़े खड़े खाड़ी बफर सिस्टम हो जाओ अपना से मांग मांग के खाए के रही हो खड़े खड़े लिट्टी बा भोला बाबा इन बने सही का ऐसा नहीं बनी भोला बाबा अरे बाबा तने आई हमने के मंच परवारी महाराज दोनों ब्यासोल और राजपूत के द्वार पर बने ब्राह्मण के हार्दिक स्वागत पाई तने आई मंच पर भोला बाबा तने आ जाए संग तोहर हमसे जो छूट जाई हो धड़कन सीना में सुना रूठ जाई हो गरखा से बानी भोला बाबा संगीत के बहुत बड़ प्रेमी हैं हमरो के 1000 रुपए देहनी रानियों के देहनी 500 रुपया हार्दिक अभिनंदन बाबा के गोला हमने के बाकी लग गई संग तोहर हमसे जो छूट जाई हो धड़कन सीना में सुना रूठ जाई हो तोहरे से सांस तन में अरे अब तोहरे से सांस तन में अब लेबा ईद हिया हमर अब लेबा साथी सनम तहर जबले अंतिम कहबो 1-23 हो गए बार में संग जी लागो तू नीरज बाबू फिर हजारों हजार पुरस्कार दे अपने हार्दिक प्रणाम बा रानी हो और बिंद खानी के हुलो भना करी कोई बनी हम तवन सब ना
हीरो एजेंसी मितेश सिंह जी बसंतपुर से फिर पुरस्कार देने 200 रुपये हार्दिक प्रणाम करते हैं। घोड़ा दानी बनौले और बिंद खानी के हुलो भना करी कोइला मानी हम तवन शोभना करी केहुलो बना करी कोई बड़ी हम तो सोया करी सनेह सोनू संग दिल पढ़ के अरे रबले बा सनेह सोनू संग दिल रबले पढ़ले बा ई देहिया हमर तबले बा साथ ये सनम तहर जबले साथ सनम साथ बोले ई दुनिया हमर जबले ले लो साथ सनम प्रेम से बोले श्री शंकर भगवान की जय।